बोले राजा रामचंद्र की जय। बोले राजा रामचंद्र की जय। लाल देह लाली लसे, अरु धर लाल लंगूर। वज्र देह दानो दलन, जय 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 कपिसूर, जय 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 कपिसूर। बोले राजा रामचंद्र की जय। रामचंद्र की जय। सबले पहले गांव के जम्मो दाई ददा भाई बहिनी मन हाथ जोड़ के प्रणाम करत हूँ। अउ सबले पहले भगवान गजानन स्वामी की वंदना करन, तत्पश्चात आप मन के बीच सुघर कथा सुनाए बर जाबो। एक बार जोरदार जयकारा दोनों हाथ ऊपर करके बोल गजानंद स्वामी की। थोड़ा जोर से बोलो, आवाज नहीं आती। बोल गजानंद स्वामी की। वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव, सर्वकार्येषु सर्वदा। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते। बोल गजानंद स्वामी की। गणपति बप्पा मोरया, मंगलमूर्ति मोरया, गणपति बप्पा मोरया, मंगलमूर्ति मोरया, गणपति बप्पा मोरया, मंगलमूर्ति मोरया। गणराज हो, गणराज हो, पहले सुमरनी तोरे करौं। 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 गणराज हो, पहली सुमरनी तोरे करौं। गणराज हो, गणराज हो, पहली सुमरनी तोरे करौं। जय गणेश, जय गणेश देवा, माता तोरे पार्वती पिता महादेवा। के भोग लगे चित कर सेवा, हार चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा। भादो महीना म तोला बिराजे, भादो महीना म तोला बिराजे। तोर मड़वा मंडप ला रंग रंग के साजे, तोर मड़वा मंडप ला रंग रंग के साजे। रंग रंग के साजे देवा, रंग रंग के साजे, रंग रंग के साजे देवा, रंग रंग के साजे। रंग रंग के साजे देवा, रंग रंग के साजे, रंग रंग के साजे देवा, रंग रंग के साजे। तोर भरोसा सारी जगत ला, तोर भरोसा सारी जगत ला, झन करबे मोहताज हो। गणराज हो, गणराज हो, पहली सुमरनी तोरे करौं। गणराज हो, गणराज हो, पहली सुमरनी तोरे करौं। एकदंत दयावंत चार भुजाधारी, हाथ म सिंदूर सोहे मुसवा के सवारी। अंधन ला आँखी देथस कोढ़िन ला काया, बाझन ला पुत्र देथस निर्धन ला माया। के छाता स्वामी, कृपा के छाता। कृपा के छाता स्वामी, कृपा के छाता। कृपा के छाता स्वामी, कृपा के छाता। कृपा के छाता स्वामी, कृपा के छाता। परे हवों मैं तोर शरण मा, परे हवों मैं तोर शरण मा, रखहू मोरे लाज हो। राज हो, गणराज हो, पहिली सुमरनी तोरे। गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरनी तोरे करों। मैं नइ जानों भाव भजन ला, मैं नइ जानों भाव भजन ला, सफल करो मोर काज हो। गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरनी तोरे करों। गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरनी तोरे करों। गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरनी तोरे करों। पहिली सुमरनी तोरे करों, ओ देवा, पहिली सुमरनी तोरे करों। बोले गजानंद स्वामी की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी। बरनउँ रघुबर विमल जसु, जो दायक फल चारी। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेस विकार। बोले राजा रामचंद्र की जय। क्या तुम्हें पता है ऐ भक्तों, क्या तुम्हें पता है ऐ भक्तों, मेरे राम जी आने वाले हैं। कलियाँ न बिछाना राहों में, हम दिल को बिछाने वाले हैं। बोले राजा रामचंद्र की जय। क्या तुम्हें पता है ऐ भक्तों, क्या तुम्हें पता है ऐ भक्तों, मेरे राम जी आने वाले हैं। क्या तुम्हें पता है ऐ भक्तों, मेरे राम जी आने वाले हैं। कलियाँ न बिछाना राहों में, हम दिल को बिछाने वाले हैं। क्या तुम्हें पता है ऐ भक्तों, कौन कौन बुलाना चाहते हैं भगवान को? आज दिन भर मानस सुने हो, कौन कौन बुलाना चाहते हो? ऐसे ऊपर करो। जतना झन भगवान के भक्ति में एकदम लीन है ना, सब ऐसे दोनों हाथ ऊपर। प्रभु राम तेरे दर्शन के लिए दोनों अखियां मेरी तरसी है। प्रभु राम तेरे दर्शन के लिए दोनों अखियां मेरी तरसी है। राम नाम रटते रटते नैनों से आंसू बहते हैं। ओ, मेरे राम। राम जी आने वाले हैं, प्रभु राम जी आने वाले हैं, कल्याण बिछाना होंगे, हम दिल को बिछाने वाले हैं। क्या तुम्हें पता है, ऐ भक्तों, मेरे राम जी आने वाले हैं। क्या तुम्हें पता है, ऐ भक्तों, मेरे राम जी आने वाले हैं। क्या तुम्हें पता है, ऐ भक्तों, मेरे राम जी आने वाले हैं, प्रभु राम जी आने वाले हैं। क्या तुम्हें पता है, ऐ भक्तों। बोले राजा रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं, तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। विश्व वंदनी भारत माता के एकलौती दुलौरिन बेटी, मोर छत्तीसगढ़ महतारी, जेकर पावन कोरा में बसे ये जतेक झन नर नारी हे, बाल ब्रह्मचारी हे, नौजवान संगवारी हे, दाई दीदी अउ महतारी हे, आप सबके पावन श्री चरण में रिद्धि सिद्धि मानस परिवार, ग्राम कर्मनगर करमतरा, जालबांधा, तहसील संगीत नगरी खैरागढ़, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़ के ये नान्हे नान्हे लइका मन के तरफ से दोनों हाथ ला जोड़ के, छल कपट ला छोड़ के कोटि कोटि प्रणाम हे, कोटि कोटि प्रणाम हे। आप सब कोई सहर्ष भाव से स्वीकार करो। और साथ ही साथ विशेष धन्यवाद परम आदरणीय परम श्रद्धेय गुरुदेव, मानस के जाने माने वक्ता, रमे हुए व्याख्याकार आदरणीय गुरुदेव श्री चंद्राकर जी का, जिनके पावन सहयोग से हमें आपके पावन धरा धाम में प्रथम बार आने का सौभाग्य मिला। इसके लिए आदरणीय गुरुदेव जी का भी हृदय से धन्यवाद। मैं चाहूंगा आप ये लोग एक बार जोरदार ताली बजा दीजिए गुरुदेव जी के लिए। आवव सज्जनों, जीवन के अनमोल क्षण के सदुपयोग करते हुए हम सब भगवान के पावन कथा ला सुनन। जेन कथा ला सुने के बाद मनखे के जीवन में जतना कन दुख रथे, कष्ट रथे, पीड़ा रथे, वो सब मिट जथे। काबर संत मन किहिस घलो, इसे श्रवण कर मिट जाती हैं सौ जन्म जन्म की व्यथा, यही है श्री राम कथा, यही है श्री राम कथा। बोले, जेला सुने के बाद जीवन के समस्त दुख अउ दरिद्रता नष्ट हो जथे। ये पतित पावनी राम कथा हे। अब आप मन तो लगभग 3 दिन से राम कथा सुनत हो, त आप मन से सौभाग्यशाली जीव ये संसार में अउ कोई नहीं हे। काबर ये सत्संग बड़ा दुर्लभ से मिलथे भैया। संसार में सब चीज सुलभ हे, लेकिन दुर्लभ हे ये सत्संग। बड़े भाग पायु सत्संगा, बिनु प्रयास होही भव भंगा। बिनु सत्संग न हरि कथा, तेहि बिनु मोह न भाग। अउ मोह गए बिनु राम पद, होई न दृढ़ अनुराग। तात स्वर्ग अपवर्ग सुख, धरिय तुला एक अंग। तूल न ताहि सकल मिले, जो सुख लव सत्संग। सठ सुधरहि सत्संगति पाई। बोले, मनखे ह बनथे अउ बिगड़थे कब? जब वो संगति करथे। अच्छा आदमी के संगति करही त अच्छा बनही दाई हो। काबर कहावत घलो हे, जइसे खाए अन्न वइसे होए मन, जइसे पिए पानी वइसे होए बानी। अब ये सत्संग बड़ा दुर्लभ हे। कइसे? अच्छा, आप मन के गांव दुकान हवे दाई हो? दुकान? छत्तीसगढ़ी समझथो नहीं कथो मैं। हव, नहीं, काबर घाट घाट म पानी बदले, कोस कोस म बानी। हमन वहाँ खैरागढ़ राज वाले हन, तुमन महासमुंद वाले हो, तेकर सेती पूछत, दुकान हवे नहीं? हाँ, त वो दुकान में जाके दुकानदार ला कबे, कस भैया मेरे को 1 किलो सत्संग दे दो। दे दिही वो? बोले, सत्संग वहाँ नहीं मिलता। सत्संग कहाँ मिलता है? बोले, यहाँ पर, जहाँ पर भगवत कथा हो, हरि का कीर्तन हो, यहाँ पर सत्संग की बातें मिलती हैं और जीव को एक नया जीवन जीने की राह मिलती है। तो आवो, ये मानव तन के सदुपयोग करते हुए, काबर बार बार मानुष तन मिलना बच्चों जैसा खेल नहीं होता, जब तक जीवन में शुभ कर्मों का मेल नहीं। बोले, 84 लाख योनि के वेटिंग लिस्ट के बाद जिंदगी मिले हे, एला व्यर्थ मत गंवा। काबर करनी दिखे मरनी के बेर, अउ ये झांपी दिखाए पठौनी के बेर, है ना? सबला दुनिया छोड़ के जाय ल पड़थे, चाहे चाउर चबाए बोकरा हो, चाहे पक्का मेछा वाले कोई हो, नहीं भाई। अब जेकर पक गे, तेमन बुरा मत मानना भाई, काबर पक्का मेछा वाले मन ला घलो जाना हे, करिया मेछा वाले मन ला घलो जाना हे, अब बिन मेछा वाले मन ला घलो जाना हे गा। But that is my personal thinking कि पहली चाउर चबाए बोकरा अउ दूसरा पक्का मेछा वाले। हाँ, प्यास लगती है तो पनघट की याद आती है, और लाज लगती है तो घूंघट की याद आती है। अरे बड़ी बेहया सी है ये जिंदगी, उम्र तेरी घटती है तब मरघट की याद आती है, तब मरघट की याद आती है प्यारे। इसलिए अभी कर ले चेत, बाद पछताए होत क्या जब चिड़िया चुग गई। अच्छा, तुम्हर गांव मन नहीं गोठियाव का? हैं? धुन हमन बने नहीं दिखत हन वो। बने क्रीम पाउडर लगा के तुमन गोठियाव नहीं, एको कनी खैरा गले तुम्हर गांव गोठियाय बर तो आए हन, तो गोठियाव तो नहीं गोठियाव? हाँ, तो कैसे नहीं बोलो? तो बाद पछताए होत क्या जब चिड़िया चुग गई। हाँ, तो अभी समय है, अभी समय है, अभी बदल लो तेवर अपनी चाल को, वरना कर्मों के फल से न बचोगे। बोले, आओ अपन जीवन के सदुपयोग करते हुए तन्मयता के साथ भगवान के पावन कथा, राम के कथा ला सुनन। लेकिन ओकर से पहले एक निवेदन करना चाहूँ भैया कि मोर अंदर कोई विशेष सामर्थ्यता तो नहीं है कि मैं भगवान के अथाह सागर कथा ला आप जैसे विद्वान मन के समक्ष रख सकूं। अउ निसंदेह मोर से गलती होही, काबर इंसान को गलतियों का पुतला कहा गया है। अच्छा, एक बात बताओ, तुम्हर गांव बइला भैंसा हवे धुन नी हे? हवे धुन नी हे? नहीं, अब तुमन ऐसे कहो, हमन हार्वेस्टर वाले हरन गा, ऐसे हवे नहीं बइला भैंसा। मान लो, काखरो घर के बइला ह निकल के काखरो घर के बियारा ल चर दिस, तो भैंसा ल गारी दिही का, "कस रे भैंसे, तूने मेरे बियारों को क्यों चरा?" भैंसा ल कही, धुन आदमी के, "कस रे रामलाल, अपने भैंस को संभाल कर रखा कर, कैसे कैसे निकल के मेरे पूरे बियारे को चर दिया है।" माने इंसान काखर से होथे, गलती काखर से होथे? इंसान से। हमर गुरुदेव बड़ सुघर बात किहिस कि जो गलती करे उसे इंसान कहते हैं, जो गलती करके स्वीकार ले उसे बुद्धिमान कहते हैं, जो गलती करके भी अकड़ दिखाए उसे शैतान कहते हैं, और जो कभी गलती ही ना करे उसे ही भगवान कहते हैं, उसे ही भगवान कहते हैं। तो आओ, ये रामायण के कथा ला सुनन। लेकिन एक ठन प्रश्न पूछत हूँ। अच्छा, काली बार घलो रामायण होइस तुम्हर गांव में? होइस ना? हाँ, मैं थोड़ा अलग किसम के टीकाकार हूँ, बताथों कम, पूछथों ज्यादा। मैं ढंग ले सुनत रहू। अउ हर साल होथे तुम्हर गांव में, गुरुजी बतावत रहिस हे। अच्छा, तो ये बताओ, रामायण हरे का? सबो झन सुनथो नी गा, ददा मन हा, दाई मन हा, कथा सुनथो नी? तो बताओ, रामायण हरे का? What is the Ramayan? Ramayan है क्या? नहीं जानो? मैं बताऊं? ले मैं बतात हूं ते बात ला। अच्छा, दाई मन अपन अचरा में ऐसे गठिया के रखू, ददा मन ऐसे अपन टावेल में बांध के रखू गा कि रामायण हरे का। एक पारिवारिक संत रहिस, वो संत ल पूछे जाथे कि हे संत जी, आप बताओ, ये रामायण हरे का? संत बड़ सुघर शब्दों में जवाब देथे सज्जनों कि यदि इसका संधि विच्छेद कर दिया जाए तो ये हो जाही राम धन आयन। राम माने राम, आयन माने होथे आईना। अब मनखे आईना काबर देखथे सज्जनों? खासकर दाई मन देखथे, ओखर गाल में नानचुन पिंपल हो जाही ना, ओला मिटाए बर एक से एक एंटीसेप्टिक क्रीम, ओमे नी माड़त हे हिमालय फेस वॉश, ओमे नी माड़त हे तो बोरोप्लस, ओमे नी माड़त हे, दुनिया भर के क्रीम पाउडर लगा देथे। काबर? वो नानचुन पिंपल ला मिटाए बर। लेकिन याद रख लेना सज्जनों, संसार के आईने में तो केवल मनुष्य का चित्र दिखता है और इस रामचरित्र मानस के आईने में मनुष्य का चरित्र दिखता है, मनुष्य का चरित्र दिखता है। संसार के दर्पण ला देखबे त काम पैदा होही, लेकिन मानस के दर्पण ला देखबे त जीवन म राम पैदा होही, जीवन म राम पैदा होही। एक शब्दों में रामायण, दूसरे शब्दों में रामचरित मानस कहा जाता है। तो राम माने राम और चरित माने होथे चले के रद्दा, माने एक जीव ल कइसे होना चाहिए, एक भाई ल कइसे होना चाहिए, एक बहिनी ल कइसे होना चाहिए, एक बेटा ल कइसे होना चाहिए, एक बेटी ल कइसे होना चाहिए, तोला चले के रद्दा बताथे जी राम के अमर कहानी। ये चरित, आखिरी में मानस। मानस चार शब्दों से मिलके बने सज्जनों। म से मर्यादा, आ से आदर्श, न से नम्रता और स से समर्पण। मर्यादा, आदर्श, नम्रता और समर्पण के ही नाम हे रामचरित मानस। तो आवा ओकरे पावन कथा ला सुनन, लेकिन केवल सुने भर ले नहीं बने, सुने के बाद ओला जीवन में। बैठो नहीं दाई हो। वाह, तुमन चल दू त कइसे बनी भाई? बैठो ने गाज कनी हो। ले अब जेन चल दिस, तेन चल दिस। अब हमर उठे बिना जेन जाही, ओखर बर में भारी भारी किरिया बारा। हमर उठे बिना जेन जाही, वो अपन गोसइया के जूठा खाही। अउ रात भर में ओकर पट ले नींद परही। बोल लखन सिया रामचंद्र की। बैठो गाज कनी हो, है ना? तो आवव, रामचरित मानस के प्रथम सोपान बाल कांड, दोहा क्रमांक 188। कौशल्या आदि नारी प्रिय, सब आचरण पुनीत, पति अनुकूल प्रेम दृढ़, हरिपद कमल विनीत। ये सुघर भाव। अयोध्या नाम के पवित्र धरती हे दाई हो, बड़ा ध्यान से सुनना, निवेदन चाहूँ आप मन से, आपके जीवन में बहुत माने संदेश भी आपके जीवन के लिए कल्याणप्रद है। अयोध्या के पवित्र धरती में चक्रवर्ती सम्राट राजा दशरथ राज करत रहिस हे। अवधपुरी रघुकुल मनि राव, वेद विदित ही दशरथ नाव, धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, हृदय भगति मति सारंग पानी। जेन धर्म के धुरी ला धारण करे रहिस हे, अइसन राजा दशरथ। 10 इंद्री, पांच कर्म इंद्री, पांच ज्ञान इंद्री जेन अपन कंट्रोल में रखे रहिस हे, वो हरे दशरथ। दसों दिशा में जेकर घोड़ा दौड़थे, वो हरे राजा दशरथ। तेकर तीन झन धर्म पत्नी, माता कौशल्या, माता कैकेयी अउ माता मंटोरा सुमित्रा। बड़ा ध्यान से सुनना, ठीक है? तो तीन झन धर्म पत्नी रहिस, त कइसा रहिस? बोले, पति अनुकूल प्रेम दृढ़, हरिपद कमल विनीत। पति के सेवा करे, भगवान के पूजा करे। अब इही भाव आप सबके बीच में रखे के प्रयास करबो एक सुंदर से भजन के साथ। बोले लखन सिया रामचंद्र की जय। बोले जय। 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे त ओला दाई कोनो कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कभू तो झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी। वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। सबसे बड़ी पूजा है माता पिता की सेवा, किस्मत वालों को ही मिलता है ये मौका। सबसे बड़ी पूजा है माता पिता की सेवा, किस्मत वालों को ही मिलता है ये मौका। हाथ से अपने खो मत देना मौका ये खिदमत का, जन्नत का द्वार खुल जाएगा, तेरा किया आगे आएगा। दुख दुख है क्या फल कर्मों का। क्या? दो दिन के मेला। अरे मानस का चलत हे, दो दिन के चलत हे, है नहीं? तो का गाना है? दो दिन के मेला चलो यारो, कुछ खोना है कुछ पाना है। दो दिन के मेला चलो यारो, कुछ खोना है कुछ पाना है। दुनिया चलेगे जतरे बड़े, कतको चलेगे छोटे बड़े, गोल गोल फिर का ठिकाना है। और क्या? दो दिन के मेला चलत हे, दो दिन भजन करना है। बाकी दिन तो तुम्हारे पता है, भजन करना ही नहीं, राम के नाम लेना ही नहीं। लेथो का? जतना लेना है अभी लेथो, है नहीं? अभी लेथो नहीं? तो आज बस टाइम है, आज वो काली, काली घलो है नहीं? तो संग में गाना है, का गाना है? राम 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 बोल, राम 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 बोल, राम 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 बोल, राम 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 बोल। मन की केवड़िया खोल, मन की केवड़िया खोल। राम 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 बोल, राम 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 बोल, राम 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 बोल, राम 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 बोल। बड़े भाग वाला मानुष तन ला पाए, सोच ले विचार ले जी बिरथा झन जाए। बड़े भाग वाला मानुष तन ला पाए, सोच ले विचार ले जी बिरथा झन जाए। बड़े भाग वाला मानुष तन ला पाए, सोच ले विचार ले जी बिरथा झन जाए। बड़े भाग वाला मानुष तन ला पाए, सोच ले विचार ले जी बिरथा झन जाए। मानुष जनम अनमोल, मानुष जनम अनमोल। राम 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 बोल, राम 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 बोल, राम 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 बोल, राम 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 बोल। राम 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 बोल, राम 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 बोल। बोले राजा रामचंद्र की जय। तो आवो सज्जनों, आप सबके बीच में प्रसंग है। कौशल्या आदि नारी प्रिय, सब आचरण पुनीत, पति अनुकूल प्रेम दृढ़, हरिपद कमल विनीत। राजा दशरथ के तीन झन धर्मपत्नी रिहिस हे, माता कौशल्या, माता कैकेयी अउ माता सुमित्रा। जेमन कइसन रिहिस, तब गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखथे कि पति अनुकूल प्रेम दृढ़ हरिपद कमल विनीत। बोले, पति के सेवा करने वाला अउ भगवान के पूजा करने वाला। अच्छा दाई हो, तुंहरे मन के संख्या जादा हे, नारी मन के संख्या जादा हे, नरवा मन ह दिखत नहीं हे। त नारी मन के दू ठन विशेष काम होथे दाई हो। ए डहर देख ना दाई, ए डहर। दू ठन विशेष काम। पहली हे पति के सेवा करना अउ दूसरा हे भगवान के पूजा करना। अच्छा बताओ दाई हो, अपन घर वाला के सेवा करथो नहीं? सेवा करथो, तुम सेवा करवाथो वो? हाँ, सेवा करे करो। काबर ये नारी के धर्म हे, एकहि धर्म एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा, उत्तम के अस बस मन माही, सपनहु आन पुरुष जग नाही। पहला पति के सेवा करना अउ दूसरा भगवान के पूजा करना। भगवान के पूजा करथो नहीं दाई हो? जैसे पठेरा में रखे रथे, नहीं ते अलग से भगवान के कुरिया बनाए रथे, है नहीं भाई? अगरबत्ती जलाथो नहीं, ओम जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे। तो दूसरा हे भगवान के पूजा करना, येला धर्म पत्नी बताए गिस। अउ धर्म पत्नी कोन ला कथे दाई हो? एक कनी ये लइका मन ला शांत रहन भैया, बैठार दो। बैठ जा बाबू, बैठ जा, बैठ जा। हाँ, बाद में तो चॉकलेट दे। हाँ। तो जेन दाई के हाथ में तीन ठन थारी रथे दाई हो, जिहां तक मोर बानी जात हो, ये चौरा म बैठे तहु मन ला कहत हों मैं, हाँ, जेन दाई के हाथ में तीन ठन थारी रथे, वो धर्म पत्नी हे। पहली थारी हे भोजन के, सब मिल बांट के खाथो नहीं दाई हो घर में, अपन सब बेटी बेटा पति है ना भाई, सास ससुर मन संग। पहला थारी भोजन के, दूसरा थारी हे दान के। यदि तुंहर घर में कोई मंगइया आ जाथे भिक्षुक, तो ओला कुछ न कुछ दे करो, खाली हाथ कभी मत लौटाना, अपमान हो जाथे। काबर वो HMT के चावल नहीं मांगत हे, राहेर के दार नहीं मांगत हे, रात कुन के बासी होही दाई, वो निकाल के देबे, वो गरीब तोला आशीर्वाद देही, तोर आल औलाद सदा खुशी रहे दाई, दिन दुगनी रात चौगनी प्रगति कर, वो गरीब तोला आशीर्वाद दे के जाही। दूसरा होथे दान के, तीसरा थारी होथे आरती के। आरती करथो नहीं दाई हो सुबह शाम, त एला धर्म पत्नी बताए गिस, तीन ठन थारी, पहली भोजन के, दूसरा दान के अउ तीसरा आरती के। ये धर्म पत्नी हे। अउ पत्नी ह केवल पसंद से मिलथे, धर्म पत्नी पुण्य से मिलथे, है नहीं? कैसे? ये तो हमर पेट वाले देखत हो नहीं, ओकर शादी नहीं होय। एक दिन मोला किहिस, कस प्रमोद, हाव, काय भैया, महूं बर बिहाव करतेंव जी, कतेक दिन ले ब्रह्मचारी बन के रहूंगा, महूं गृहस्थी संभालतेंव, बर बिहाव करतेंव जी। त हमन टूरी देखे चल दिन परकोप में। अच्छा, चल दिन त बिचारी बने टूरी के ददा हमन ला बैठारिस गा, माइक वाले टूरी के ददा बना देथे। बने स्पेशल बैठारिस, सोफा सेट में बैठारिस, लड़की के ददा साइड में बैठे रहय, हमन ला स्पेशल बैठार दिस। बैठारे के बाद ना स्पेशल व्यवस्था से लड़की चाय धर के आवत रहय। वे टूरा ओला देखत हे, टूरी एला देखत हे, एक्का में दोनों में देखबो तहान है नी, एक नंबर देखत हे, वो आवत हे, ये देखत हे, देखत अब ऐसे ट्रे में, मान लो ट्रे हो गे, है नी भाई, अब चाय धर के आत बिचारी हे, अभी टूरा देखत हे, इस तीर में, इस तहान ऐसे पूछथे टूरी ला, "क्या करती हो?" लड़की हड़बड़ा गे, "पढ़ाई लिखाई करती हूँ।" हड़बड़ा नहीं गे दाई, तहान पूछत, "तुमको डांस वांस आता है?" "ना बाबा ना।" "तुमको गाना वाना आता है?" "ना बाबा ना।" मैं कथों, बेटी मन ला घलो इसने कोई पूछथे ना, तहु मन कहि दे करो, "तुमको तबला ढोलक बजाने आता है क्या?" धपोर दी ताना, ते बजाबे मैं नाचूं, तहन एक नंबर जोड़ी जम। बोले, पत्नी केवल पसंद से मिल जथे दाई हो, लेकिन धर्म पत्नी जोन हे, पुण्य से मिलथे। धर्म के लिए जेन प्रेरित कर दे, ओला धर्म पत्नी कहे गिस। अइसन धर्म पत्नी राजा दशरथ के माता कौशल्या, माता कैकेयी अउ माता सुमित्रा। माता कौशल्या कहाँ के? माता कौशल्या कहाँ के हरे वो? छत्तीसगढ़ के। जानथो धुन नी जानो? हाँ, छत्तीसगढ़ के। माता कैकेयी हरे कश्मीर के, अउ माता सुमित्रा जोन हे मगध बिहार के। तीन झन रानी रखिस, तीन अलग-अलग प्रदेश से आए रहिस। लेकिन तीन झन रानी के बावजूद ओखर जीवन में संतान नहीं रिहिस दाई हो। गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिस कि एक बार भूपति मन माही, भय गलानि मोरे सुत नाही। एक बार राजा दशरथ मन में विचार करिस कि हे भगवान, हे परमात्मा, मोला सब कुछ देस, सोना चांदी, महल अटारी, सुख संपदा, ऐश्वर्य भंडार के सब साधन देस परमात्मा, लेकिन संतान नहीं देस। भय गलानि मोरे सुत नाही, मोर संतान नहीं। एक बार लिखिस, एक बार भूपति मन माही। रामचरित मानस में एक बार शब्द के प्रयोग कई बार करे गया। एक बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही। एक बार जननी अनवाय, करि श्रृंगार पलना पहुनाय। एक बार भरि मकर नहाय, सब मुनीश आश्रम सिधाय। एक बार प्रभु सुख आसीना, लक्ष्मण कहे बचन छलहीना। एक बार चुनि कुसुम सुहाय, निज कर भूषण राम बनाय। एक बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही। एक बार भूपति मन माही, भय गलानि मोरे सुत नाही। एक बार शब्द, अब एक बार माने कोई विशेष घटना हो जाथे दाई हो, कइसे कहिथे नहीं का, हम एक बार परकोम में रामायण सुने ल गे रहेन, त का एके बेर गे रहे? एक बार मैं संगीत नगरी खैरागढ़ गया था, त का एके बार गे रहे? नहीं, बहुत बार। लेकिन एक बार के कोई घटना, विशेष घटना रथे, तेखर सेती कोई संत मन एक बार शब्द के प्रयोग करथे। यहाँ पर तुलसीदास जी महाराज घलो एक बार शब्द किहिस, एक बार भूपति मन माही, भय गलानि मोरे सुत नाही। अच्छा, मोला एक बात बताओ दाई हो, सब्बो झन ला पूछत हंव, राजा दशरथ के एको झन संतान नहीं हे। ये संसार के सबले बड़े सुख का हरे दाई हो? संसार के सबले बड़े सुख का हरे कथों मैं, भैया मन ला पूछथों, वो कुर्सी में बैठे ते मन ला, संसार के सबले बड़े सुख का हरे जी? बोले, संतान के सुख। बड़े जन परकोम गांव हे, परकोम गांव के गौंटिया घर में एकदम अकन धान कोठी में छवा हे, करोड़ों के बैंक बैलेंस हे, लेकिन यदि घर में किलकारी मारने वाला संतान नहीं हे, बोले वो परकोम गांव के सबले बड़े कंगाल हे, सबले बड़े कंगाल हे। कोनो संत बहुत बढ़िया बात किहिस कि बिच्छू डंक बिना, हंस पंख बिना, गांव पंच बिना, घर संतान बिना, अंगना तुलसी पान बिना, देश जवान बिना। अरे बिच्छी हे, बिच्छी के डंक नहीं हे त कोई काम के नहीं हे, हंस हे, हंस के कोई पंख नहीं हे त कोई काम के नहीं हे। बड़े जन परकोम गांव हे, परकोम गांव में यदि कोई पंच नहीं हे त कोई काम के नहीं हे। बड़े जन भारत देश हे, भारत देश में लड़ने वाला कोई जवान नहीं हे त कोई काम के नहीं हे। अरे बड़े जन गांव हे, गांव के खेत में खेत हे, लेकिन खेत में खेती करने वाला किसान नहीं हे त कोई काम के नहीं हे। अरे बड़े जन घर हे, घर के अंगना में यदि तुलसी पान नहीं हे त कोई काम के नहीं हे। उसने बड़े जन बिल्डिंग हे, लेकिन बिल्डिंग में किलकारी मारने वाला कोई संतान नहीं हे त कोई काम के नहीं हे, कोई काम के नहीं हे सज्जनों। बोले उस संतान की महत्ता सबसे सर्वाधिक होती है। ये संतान के दुख राजा दशरथ ला, चौथापन आगे, दाढ़ी पक गे, आँखी खुसर गे, कमर झुक गे। परमात्मा सब कुछ के वैभव ओला दिस, लेकिन संतान के सुख नहीं दिस। अब ये दुख ला लेके अपन गुरु के पास में जाथे। गुरु गृह गयउँ तुरत महिपाला, अउ चरण लागि कर विनय विशाला। अच्छा हे, मोर डाहर देखो दाई हो। जब जीव जीवन में दुख होथे ना, त अपन गुरु तीरन जाना चाहिए हो। हाँ, अच्छा, तुम्हार गांव साहेब बंदगी साहेब वाले हे का, कबीरहा वाले? कबीरहा वाले दाई हो? नहीं हे? त मन कथे नहीं से कान फुका ले गा, गुरु बना ले, ऐसे। हाँ, ये गुरु होथे, एक झन अउ गुरु आथे, जय शंकर, जय शंकर, कांटा लगे न कंकर, तेंदू के लउठी परसा पान, गुरु बात ला सांचे जान लौटनी। पैसा खूब कमात हस, फेर तोर हाथ में ठहरत नहीं हे वो। का पाके महाराज, कारी नांग फुसकारे हो, जोड़ा नांग रहिस तोर अंगना मा, एक ठन ला बैरी मन मार दे, कैरी कहाँ दे। अब उसने गुरु चक्कर में जाबे माने धारो धार बोहाबे, 351, 551 के चूना लगी जही। अभी लॉकडाउन चलत हे, नहीं आथे, नहीं त हमरे असन जैसे बंगाली पहिन के से फट फट ले चंदन चोहा लगा के बेस लगा, बेस ऐसे ढकेल के खुसर दे, है नहीं? तेकर सेती छत्तीसगढ़ी में बड़ सुंदर कहावत कि गुरु बना ले जान के अउ पानी पी ले। भात नहीं खाओ का? भंडारा में एक घाव, दू घाव लेके टमाटर के चटनी दबा के आओ, तभो नहीं गोठियात हो तुमन, हैं? बोलो ना वो, गुरु बना ले जान के अउ पानी पी ले। हाँ, छान के पिए करो वाटर फिल्टर में, कोरोना नहीं हो। त यार, 8-8 महीना घर में बैठन भाई, ढोलक वाले पूछो कतेक दुख ला सहना मन तेला। हम जान सकथन कलाकार के दुख ला। आज तुंहर गांव रामायण पढ़े रहे। कतेक बड़ दुख। त गुरु बना ले जान के, अउ पानी पी ले छान के। के ठन शब्द से मिलके बने गुरु? दो शब्द से। गु माने अंधकार, रु माने प्रकाश। जेन अंधकार से प्रकाश की ओर ले जाए, असत्य से सत्य की ओर ले जाए, मृत्यु से अमरता की ओर ले जाए, बोले वही गुरु है। असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतम गमय। तीन लोक नौ खंड में गुरु से बड़ा न कोय, करता करे न कर सके, गुरु करे सो होय। बंदव गुरु पद पदुम परागा, सुरुचि सुवास सरस अनुरागा। बोले ये सबसे संसार में यदि कोई बड़े हे तो गुरु हे। गुरु गोविंद दोऊ खड़े, काके लागू पाए, अउ बलिहारी गुरु आपनो, गोविंद दियो बताए। त राजा दशरथ अपन गुरु कोन? गुरु वशिष्ठ के पास में जाके निवेदन करथे कि हे गुरुदेव, परमात्मा मोला सब कुछ दिस, संसार के प्रत्येक सुख संपदा मोला दे हे, काखरो सामने हाथ फैलाए के जरूरत नहीं हे, लेकिन दुख केवल एके ठन बात के हे गुरुदेव कि मोला संतान नहीं दिस, मोर घर में कोई किलकारी मारने वाला लोग लइका नहीं हे, परिवार विस्तार के लिए कोई संतान नहीं हे, मोर डीह में दिया बरइया नहीं हे गुरुदेव, मैं बहुत निराश हूँ, हताश हूँ, उदास हूँ। ये निवेदन लेके आज अपन गुरु पास में गे हे। गुरु गृह गयउँ तुरत महिपाला, चरण लाग कर विषय विशाला। आगे का हो, एक भजन के बाद आप सबसे पुनः जुड़े के प्रयास करबो। बोल लखन सिया रामचंद्र की जय। कांचा माटी के बने हे तोर काया, हाय। कांचा माटी के बने हे तोर काया, चार दिन के तोर जिनगानी, तैं झन कर रे अभिमानी। तोर जिनगी के मेला रे संगी, बेरा सिरावत जाही। कांचा माटी के बने हे तोर काया, हाय। कांचा माटी के बने हे तोर काया। चार दिन के तोर जिंदगानी, तैं झन कर रे अब। बेरा सिरावत जाही, तोर जिनगी के मेला रे संगी, बेरा सिरावत जाही। चल विश्वास के कर ले आशा, झन कर ले तैं माया के फांसा, बन जाही तो आंदा। हाथ के ताले चल विश्वास, जिनगी के कर ले आशा, झन कर ले तैं माया के फांसा, बन जाही तोर आंदा। भजन अधूरा हवे जिनगानी, भजन बिना अधूरा हवे जिनगानी। चार दिन के रे जिनगानी, तैं झन कर रे अभिमानी। बेला रे संगी बेरा चिरावत जाही। तोर जिनगी के बेला रे संगी बेरा चिरावत जाही। शुरुआत है, शुरुआत है। मिठ लबरा ये जिनगी हवय, काके गरब हे तोला। जइसन आयस तइसन जाबे, माटी होही तोर चोला। हाँ, मिठ लबरा ये जिनगी हवय, काके गरब हे तोला। जइसन आयस तइसन जाबे, माटी होही तोर चोला। बन जा संगी तैं ह राम के दीवाना, हाय। बन जा संगी राम के दीवाना। चार दिन के तोर जिनगानी, तैं झन कर रे अभिमानी। तोर जिनगी के मेला रे संगी बेरा चिरावत जाही। तोर जिनगी के मेला रे संगी बेरा चिरावत जाही। काचा माटी के बने हे तोर काया, हाय। काचा माटी के बने हे तोर काया। चार दिन के तोर जिनगानी, तैं झन कर रे अभिमानी। तोर जिनगी के मेला रे संगी बेरा चिरावत जाही। तोर जिनगी के मेला रे संगी बेरा चिरावत जाही। तोर जिनगी के मेला रे संगी बेरा चिरावत जाही। तोर जिनगी के मेला रे संगी बेरा चिरावत जाही। तोर जिनगी के मेला रे संगी बेरा चिरावत जाही। तोर जिनगी के मेला रे संगी बेरा चिरावत जाही। बोले राजा रामचंद्र की जय। तो राजा दशरथ निवेदन करथे कि हे गुरुदेव, मोर एको झन संतान नइ हे, कुछ उपाय बताओ। निज दुख सुख सब गुरु ही सुनायो, कहे वशिष्ठ बहु विधि समझायो। अउ जब ये बात ला सुनिस ना, राजा दशरथ के बात ला गुरु वशिष्ठ जी महाराज ह, तो वशिष्ठ महाराज हंसत रहा दाई हो, हंसत रहिस। त ये बात ला जब देखिस त दशरथ कथे, गुरुदेव, मैं अतेक बड़ समस्या लेके आपके पास आए हूँ, अतेक बड़ प्रॉब्लम में हूँ, आप हंसत हो, मोर एको झन संतान नइ हे, ये दुख ला लेके आए हूँ। ले त तुही मन गोठिया लो, ले, ले, ले। ले त मैं गोठियाहूँ, ले गोठिया लो। हमर गोठ ला सुन लो दाई हो, बने पइसा दे बुलाहा हो, फोकट के थोड़ी हे वो। अतेक कन खर्चा करे हो, अतेक कन पइसा फंसाए हो, है नी भाई? तो सुन लो हमन ला। श्री राधे। आप मन ला फायदा मिलही। हल्ला मत करो ना भाई, चुपचाप रहो सब झन, कलेचुप बइठे रहो। लखन सिया रामचंद्र की। त ये बात जब सुनिस त गुरु वशिष्ठ हंसत रहय, त दशरथ कथे कि काबर हंसत हो गुरुदेव? तब गुरुदेव किहिस, बेटा, ते तो केवल तोर आज देख के रोवत हस, मैं तोर काली देख के हांसत हूँ। काबर? धरहु धीर होइहैं सुत चारि, त्रिभुवन विदित भगत भय हारी। अरे तोर एक नहीं, दो नहीं, तीन नहीं, बल्कि चार चार झन संतान होही। बोले कब? जब तैं धीरता धरबे तब। छत्तीसगढ़ी में बड़ सुघर कहावत हे सज्जनों कि धीर में खीर मिलथे, है ना? महासमुंद वाले मन खीर खाथो धुन नइ खाव दाई हो? खाथो धुन नइ खाव? अइसे एकदम बोक खाए बइठे रथो। एक कनी बोले करो ना, खाथो नहीं खीर? हाँ, त खीर काय काय से बनथे बता दो मोला। बताओ ना वो। नहीं, हमन कहीं नहीं करन, हमन कहीं नहीं करन, बताओ। चावल है नहीं, अउ दूध, अउ चीनी, शक्कर, नहीं, पानी तो सब में लगथे, पानी बिना थोड़ी बन जाही। लौंग इलायची मिला देबे तहन अउ का कहना। तीन प्रमुख चीज, चावल, दूध अउ शक्कर, तीनों के रंग कइसन हे? तीनों के रंग कइसन हे वो? सफेद हवे ना, व्हाइट। तो बोले, चावल ज्ञान का प्रतीक है, दूध कर्म का प्रतीक है और ये जो शक्कर है, ये धर्म रूपी भक्ति का प्रतीक है। आपके जीवन में कर्म हो, ज्ञान हो, लेकिन यदि भक्ति रूपी शक्कर नहीं है तो आपके जीवन में भगवान का प्रादुर्भाव नहीं हो पाएगा। बोले, कैसे? यदि दूध हे अउ चावल भर ला मिलाबे त खीर बन जाही? दूध अउ चावल भर ला मिलाबे अउ शक्कर ला झन मिला, अउ खवइया कही, ये किस टाइप का खीर है जी? अकबका नी जही? तो बोले, खीर मिलाना पड़ेगा। तो आपके जीवन में भक्ति का होना जरूरी है, तब कहीं जाकर आपके जीवन में परमात्मा का प्रादुर्भाव होगा। तो राजा दशरथ को गुरु वशिष्ठ कहने लगे कि हे राजन, धैर्यता धारण करो, तैं धीरता धर बेटा, तोर एक नहीं, दो नहीं, तीन नहीं, बल्कि चार चार संतान होही, तैं धीर लेके काम कर। ये बात ला जब राजा दशरथ सुनिस तो प्रसन्न हो गे, ठीक है गुरुदेव, आप कहत हो तो आपके बात ला मान लेथों, लेकिन मोला का उपाय करे लगही महाराज? त गुरुदेव कथे, ते छत्तीसगढ़ चले जा, छत्तीसगढ़ के सिहावा डोंगरी में श्रृंगी ऋषि हे, वो श्रृंगी ऋषि बुला के ले आबे बेटा, वो पुत्र कामेष्टि यज्ञ के आयोजन अयोध्या के पावन धरती में करही अउ ओखर से तोला पुत्र रत्न के प्राप्ति होही। ये बात ला जब राजा दशरथ सुनिस, त वो कथे, ए का बात हे गुरुदेव, आपके रहते त मोला दूसरा बुलाए का जरूरत हे? आप त्रिकालज्ञ हो, भूत भविष्य वर्तमान के जनैया हो अउ रघुकुल में सदैव से पुरोहिती करत हो। आपके रहते मोला कोई दूसरा बुलाए का जरूरत हे? लेकिन गुरु वशिष्ठ किहिस, बेटा मोर से नी जमे रे, एक बार महूं पुत्र कामेष्टि यज्ञ करे रहेंव, लेकिन पुत्र के जगह पुत्री हो गे, तो है नहीं, गलती से मिस्टेक वाले किस्सा हो गे बेटा। तो एक काम कर, ते बुला के ले आ। लेकिन राजा दशरथ पुनः कहिथे, नहीं गुरुदेव, आपे मन कर देतेव। गुरु वशिष्ठ किहिस, मोर से नी जमे बेटा, जे नी जानही तेन काला तानही गा? कैसे? परकोम के एक झन लड़की के बिहाव भिलाई के स्टील प्लांट के इंजीनियर लड़का से होगे दाई। मैं ढंग के सुनत रहू। अब बने बने बिहाव होइस, लड़की के ददा ह ये सोच के अपन बेटी के बिहाव करे रहिसे, मोर बेटी ह एक गांव घर में जाही भगवान, तब दुख पाही है नहीं, एकदम माने खेती किसानी, निंदई कोड़ई, सब काम ला करे लगथे, घाम पसीना मेहनत करही, पसीना बोहाही, त ओकर से बढ़िया बने भिलाई के स्टील प्लांट के इंजीनियर लड़का से बिहाव कर देथों, बने सुख करही, खाही कमाही, राज करही, अइसे कहिके अपन बेटी के बिहाव कर दिस दाई हो। अब बने बने बिहाव निपट गे, दू चार दिन निपटिस, तहां लड़का के नाव रहिस राहुल, लड़की के नाव रहिस रमशीला। ओकरे घर में एक दिन इनविटेशन कार्ड आथे, आमंत्रण कार्ड। अरे यार राहुल, आज हमारे घर में बर्थडे पार्टी का आयोजन है, तुम आना, साथ में भाभी जी को भी लेके आना। अब ये बात ला सुनिस रमशीला हा, अकबका गे दाई हो। मान लो ये मोर पति होगे, माने बर, मान लो ये मोर पति होगे, मैं एखर पत्नी हो गेंव, मैं कहाथंव, सुनत हस जी, का बात है रमशीला, what is your problem? एक ठन बात कहना रहिस जी। का बात? मोर ददा ह बने खाही कमाही राज करही कहिके तोर सन बिहाव कर दे हे, लेकिन एक ठन बहुत बड़े जन समस्या हे। त राहुल कथे, का बात हे रमशीला? एक ठन समस्या हे पतिदेव। का? मोर ददा बने बने बिहाव करिस, लेकिन मैं पढ़े लिखे नइ हों, ठाड़ अंगूठा छाप हों कथे। अब सोचो कतेक बड़ समस्या के बात हे, लड़का होगे इंजीनियर अउ लड़की होगे ठाड़ अंगूठा छाप, त जोड़ी कइसे बनही? अब पार्टी के नेवता घलो आ गे हे, अब पार्टी में घलो जाना हे, अब कइसे करे जाए भगवान? बड़ा समस्या माने वेरी वेरी बिग प्रॉब्लम हे नी, अब कइसे करे जाए? त राहुल कथे, सुनत हस रमशीला? अच्छा, काखरो नाम रमशीला नइ ना दाई? हाँ, पाँव परत हवं, पाँव परत, फेर बाद में आ जाथे नी कतनो झन गा। त कथे, सुनत हस रमशीला? हाव सुनत हंव जी। मैं तोला दू ठन बात बतात हंव, ये दुए बात ल पार्टी में जाके बोलबे, ओखर सिवाय जादा झन बोलबे। हाव ठीक हे। कौन कौन से बात? यदि तोला कोई पूछथे कि वो आपके कौन है और आप उसकी कौन हो, त ते बताबे रमशीला, वो मेरा हस्बैंड है और मैं उसकी वाइफ हूँ। हस्बैंड माने वो पति, अउ वाइफ माने पत्नी। अउ पति कोन ला कथे जानथो नी? कइसे? पति कोन ला कथे जानथो नी? जेन पतिया जाथे तेन पति, जेन नी पतियाय तेन चाय पत्ती हे गा, है नी? तो वो मेरा हस्बैंड है और मैं उसकी वाइफ हूँ। रमशीला ल किहिस, रमशीला बिचारी सुबह से लेके शाम तक एकदम याद करत आई हो, वो मेरा हस्बैंड है, मैं उसकी वाइफ हूँ, मेरा हस्बैंड है, मैं उसकी वाइफ हूँ, वो मेरा हस्बैंड है, मैं उसकी। वाइफ एकदम याद कर डरिस, शाम हो गे, दोनों पति पत्नी चल दिस, बिल्कुल एकदम बफर सिस्टम लगे रहा पार्टी में। अब बफर सिस्टम एक से बढ़ के एक आयोजन, गुलाब जामुन, समोसा, कचौड़ी, रसगुल्ला, कतको झन के मुंह में पानी घलो आत होही, नहीं भाई? त दोनों झन चल दिस स्पेशल। अब सामने से राहुल के दोस्त आथे, पूछथे, "अरे क्या यार राहुल, तुम भी अपनी पत्नी के साथ नया नया टाइम स्पेंड कर रहे हो, चलो हम लोग चलते हैं, थोड़ा ड्रिंक व्रिंक करेंगे।" अब लेगे राहुल ला, होगे रमशीला अकेल्ला गा। फेर राहुल के दोस्त आथे, "नमस्ते भाभी जी।" "नमस्ते।" अच्छा सिखा रहिस ओला, है नहीं भाई? यदि तोला कोई पूछही रमशीला, तो तोला बताना है वो मेरा हस्बैंड है और मैं उसकी, हाँ, ये दू ठन बात ला कहिबे अइसे किहिस। ओकर दोस्त वही बात ला पूछ दिस, "भाभी जी, वो आपके कौन है और आप उसकी कौन हो?" बिचारी का करबे, याद तो करे रहिस हे, लेकिन ठाढ़ अंगूठा छाप रहिस दाई हो, मुंह एकेच कनी फिसल गे, कहना अलग रहिस, कहि अलग डरिस, "वो मेरा हैंड पंप है, मैं उसकी पाइप हूँ।" तहन मैं केहेंव, "गई भैंस पानी में रे," इसमें केहेंव। अइसन अइसन होथे गा, जे नइ जानही तेन काला तानही भइया, हैं? गुरु वशिष्ठ किहिस, "मोर से नइ जामे बाबू, त एक काम कर, जा त छत्तीसगढ़ के सिहावा डोंगरी से श्रृंगी ऋषि बुला के ले आ, वो तोर काम ल बनाही।" अच्छा, मैं तुमन ल बताए रहेंव, मैं पूछहूं इसी के। अच्छा, राजा दशरथ का हरे? चक्रवर्ती सम्राट। का हरे? चक्रवर्ती सम्राट। त ये बताओ, राजा दशरथ ह जब अयोध्या उत्तर प्रदेश से छत्तीसगढ़ के सिहावा डोंगरी धमतरी जिला में गिस होही, त कामे गिस होही दाई हो? कामे गिस होही? जोर से बोलन वो। कामे गिस होही? हेलीकॉप्टर में? नहीं, वो जमाना में नहीं रहिस हेलीकॉप्टर। त कामे गिस होही? बइला गाड़ी में? ओमे नहीं गिस। त रथ में गिस होही? नहीं, ओमे नहीं गिस। घोड़ा में गिस होही? त देखे लगे रे। हाथी में गिस होही गा? नहीं, बोले राजा दशरथ खोर्रा गोड़ रेंगत रेंगत जात हे। मोर बात में ध्यान देना मोर दाई ददा हो, बहुत गंभीरता के विषय हे। अतेक बड़ चक्रवर्ती सम्राट राजा दशरथ, तेन आज खोर्रा गोड़ रेंगत रेंगत जात हे। काबर? बोले वो मांगे बर जात हे गुरुदेव, मांगे बर जात हे, भिक्षुक हे। अउ यदि हमला कोई कुछ मांगना हे त हम प्रेम से मांगबो। मान लो ये मोर कका हो, प्रेम से नहीं, "कका मोला 200 रुपया चाहिए गा," इसने प्यार से कहूँ ना, त मोला 200 से हम वहाँ 400 घलो, "ये कका, काय रे? मोला 200 रुपया चाहिए।" "त तोर ददा के लगाथंव का?" अइसे कथे। बोले, प्यार होना चाहिए, नम्रता होना चाहिए, विनम्रता होना चाहिए, संस्कार होना चाहिए। बोले, अहंकार नहीं होना चाहिए। राजा दशरथ अहंकार शून्य होकर बोले, खोर्रा गोड़ रेंगत, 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 धीरे, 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 धीरे छत्तीसगढ़ के सिहावा डोंगरी पहुंच गे दाई हो। अच्छा, कोन कोन धमतरी जिला के दाई हो? गंगरेल बोहाथे तिहां अंगारमोती दाई हे। कोन कोन गे हो? हाथ उठाओ, धमतरी हो। एको झन नहीं गे हो? करम छाड़ दिस गे। कोन कोन गे हो बताओ न वो। गंगरेल कोन कोन गे हो? गंगरेल, धमतरी। अच्छा, कतको झन के हाथ कइसे उठत, अइसे, up and down, up and down, जानो मानो स्प्रिंग लगे ओकर हाथ पीछे। दुनिया ल भाई। हाँ, त छत्तीसगढ़ के सिहावा डोंगरी, जहाँ श्रृंगी ऋषि के आश्रम हे, अमृत कस पावन निर्मल, जहाँ महानदी के उद्गम हे, छोटे छोटे गांव बसे सब महानदी के खड़ हे, अउ प्रेम प्यार सहकार भरे, अइसन मोर छत्तीसगढ़ हे, अइसन मोर छत्तीसगढ़ हे। सज्जनों, ये छत्तीसगढ़ के पवित्र धरती, आज राजा दशरथ धीरे धीरे रेंगत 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 श्रृंगी ऋषि के आश्रम में पहुंच गे। लेकिन वतका समय श्रृंगी ऋषि ह तपस्या करत रहय। अच्छा, एक बात, काकर काकर घर में टीवी हवे दाई हो? हाँ, काकर काकर घर में टीवी हवे हो? अब तो ईमानदारी से हाथ उठा दो, काकर काकर घर हे टीवी? हाँ, सब घर हवे, फुल एचडी वाले, एलईडी टीवी, दीवाल टीवी बड़े वाले, है नी? त अभी लॉकडाउन चलत रहिस हे, है नी, अप्रैल, मई, जून में, त रामायण देत रहिस हे, है ना? कोन कोन देखत रहे हो? फेर अइसे अइसे हो। हमन कहाँ देखबो बाबू, हमन तो कोकिला गोपी बहू वाले आन, है नी? कोन ह रामायण ला देखही? त वो रामायण में देखाय, जब पहिली के ऋषि मन तपस्या करे, कतको साल बीत जाय, अउ यदि वो तपस्या में कोई भी आदमी बीच में विघ्न डालिस, बाधा डालिस, माने राम नाम सत्य है, बोले, वो जल के स्वाहा कर दिस तुरंत। श्रृंगी ऋषि ल देखथे राजा दशरथ, अरे यज्ञ करत हे, माने ये तपस्या में है, और तपस्या से यदि मैंने इसको डिस्टर्ब किया, माने I am sorry वाली किस्सा हो जाही, है नी, प्राण नाश हो जाही। तो ओकर से बढ़िया अब धीरता धर लेथों। जब श्रृंगी ऋषि महाराज अपन आँखी ल खोलिस, तब बोले, प्रणाम करके, निवेदन करके मैं अपन अयोध्या नगरी में ले जाहूँ। अइसे कहि के आज राजा दशरथ इंतजार करत हे, लेकिन धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे आज बहुत दिन बीत गे। अब बहुत दिन के बाद आज राजा श्रृंगी ऋषि महाराज अपन आँखी ल खोलथे। बोले श्रृंगी ऋषि महाराज की जय। श्रृंगी ऋषि महाराज अपन आँखी ल खोलिस, राजा दशरथ ओकर चरण में पड़ गे, पाँव परत हूँ गुरुदेव महाराज, पाँव परत हूँ। आशीर्वाद दिस, सदा खुशी रहो बेटा। तो प्रश्न करथे राजा दशरथ ला कि कइसे रे, ते काबर आय बाबू, मोला बुला ले रहिते, तोला ते घुरे अयोध्या से आय का जरूरत रहिसे? तब राजा दशरथ कथे कि गुरुदेव, एक ठन निवेदन लेके आए हूँ आपके पास में, मोर एको झन संतान नहीं है, मोर गुरु वशिष्ठ आपके पास में भेजे हे कि आप मन पुत्र कामेष्टि यज्ञ के ये संसार में संपूर्ण जानकार हो, आप मन चलो अउ पुत्र कामेष्टि यज्ञ ला संपादित करो अयोध्या के नगरी में। अउ ये बात ला जब श्रृंगी ऋषि सुनिस सज्जनों, बहुत प्रसन्न हो गे। अउ आज राजा दशरथ अउ श्रृंगी ऋषि धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे आज अयोध्या के पवित्र धरती में पहुंच गे। 88,000 मुनि सकलाए हे, संत समागम लगे हे, समस्त मंत्रोच्चारण होत हे, समस्त मुनि मन आहुति देत हे। अउ आगे का होही, आप सब ल पुत्र कामेष्टि यज्ञ के बारे में बताबो एक भजन के बाद। बोल लखन सिया रामचंद्र की जय। बोल राजा रामचंद्र की जय। भरोसा, भरोसा काहे तन के, मन ला लगा दे ते राम के भजन में, राम के भजन में हो, राम के भजन में। मन ला लगा दे ते राम के भजन में। ताली बजाना है मीठी मीठी। बोले राजा रामचंद्र की जय। भरोसा, भरोसा काहे ये तन के, मन ला लगा दे ते राम के भजन में। भरोसा, भरोसा काहे ये तन के, मन ला लगा दे ते राम के भजन में, राम के भजन में हो, राम के भजन में, राम के भजन में हो, राम के भजन में। मन ला लगा दे ते राम के भजन में। भरोसा, भरोसा काहे ये तन के, मन ला लगा दे ते राम के भजन में, मन ला लगा दे ते राम के भजन में। श्री राधे। ताली। हरि बोल। हाँ, चपरासी के चक्कर लगाए, अब तो मानुष के चोला ला पाए। हाँ, लख चपरासी के चक्कर लगाए, तब तो मानुष के चोला ला पाए। हाँ, तब तो मानुष के चोला ला पाए। काला ए धर के अउ काला जाबे मर के, काला ए धर के अउ काला जाबे मर के, परदेसिया पर के पर धन जतन मा, भरोसा, भरोसा काहे तन के, मन ला लगा दे ते राम के भजन में, भरोसा, भरोसा काहे तन के, मन ला लगा दे ते राम के भजन में। श्री राधे। बेरा रहत ले जी मनौती बना ले, धन रूपी बेंदरा ल हरी मा नचा ले। हाँ, बेरा रहत ले जी मनौती बना ले, धन रूपी बेंदरा ल हरी मा नचा ले। तनु के बेंदरा ला हरि मा नचाबे। सुख पाबे धरबे नी तो मरग बर ठुठरबे, सुख पाबे धरबे नी तो मरग बर ठुठरबे। परनी परन, परनी परन मा। क्या भजन गाना है? मीठी मीठी ताली बजा, तो तुम ताली से नहीं बजा, बतना टाइम हो गया। पीछू डार गाना भी बजा दे, ऐसे कहा दे, देखत नहीं है नी? सबो दिखत हे आखिरी तक, वहां पे कोंटा तक दिखत मला। का भरोसा है जिंदगी के? चार दिन की चांदनी फिर अंधियारी रात है, है नी? चारों दिन है, जतना भजन करना है, राम के नाम लेना है, प्रभु के नाम लेना है, अब ठीक है, बाकी कहां तो गए। चले एक बार जोरदार जयकारा लगाओ तो। बोलो राजा रामचंद्र की। आवाज नहीं, थोड़ा और। बोलो राजा रामचंद्र की। कमे से अभी भी। ठीक है, मीठी मीठी ताली दो हाथ ऊपर करो, करो। हाँ, भरोसा, भरोसा आहे ये तन के, लाला लाल के राम के भजन में। भरोसा, भरोसा आहे ये तन के, लाला लाल के राम के भजन में, राम के भजन में हो, राम के भजन में, राम के भजन में हो, राम के भजन में। मन ला लगा दे तैं राम के भजन में, मन ला लगा दे तैं राम के भजन में, मन ला लगा दे तैं राम के भजन में, मन ला लगा दे तैं राम के भजन में, मन ला लगा दे तैं राम के भजन में। बोले राजा रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय। जय। तो आज राजा दशरथ जोन हे श्रृंगी ऋषि ला लेके आगे, लेके आइस त बड़ सुग्घर पुत्रकामेष्टि यज्ञ के आयोजन करे गिस। समस्त मुनि मन, समस्त संत मन जोन हे आहुति देत हे। ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। सुग्घर मंत्रोच्चारण होथे, समस्त संत मन जोन हे आहुति देथे सज्जनों, अउ ओ आहुति ल देख के भगत सहित मुनि आहुति दीन हे, प्रगटे अग्नि चरु कर लीन हे, यज्ञ कुंड से अग्नि देवता प्रगट हो जाथे। बोलिए अग्नि देवता महाराज की जय। अग्नि देवता महाराज प्रगट होइस, प्रगट होके अपन हाथ में खीर धरे रहिसे पायस, वो खीर ल राजा दशरथ ल देके कथे कि हे राजन, ये खीर के तेंह तीन भाग करबे, एक भाग माता कौशल्या ला, एक भाग माता कैकेयी ला, अउ एक भाग माता सुमित्रा ल बांट देबे राजन। तीनों नारी ये खीर ला खाही अउ गर्भवती हो जही, अउ ओखर बाद तब अदृश्य भय पावक सकल सबहि समुझाई, अउ परमानंद मगन नृप हृदय न हर्ष समाई। अब राजा दशरथ जोन हे महल में जाके एक भाग माता कौशल्या ला, एक भाग माता कैकेयी ला, अउ एक भाग माता सुमित्रा ला खीर ला दे देथे सज्जनों, अउ वहां से चले जाथे। आज तीनों नारी बहुत प्रसन्न हो गई, चलो ये खीर ला खाबो, तब हमन गर्भवती होबो, अउ हमरो घर में नोनी बाबू आही। ये प्रसन्नता तीनों नारी के भाव हे। लेकिन जैसे ही एक भाग माता सुमित्रा ल मिले रथे, वतकेच बेर एक ठन कौआ आथे अउ खीर ल धर के उड़ा के ले जाथे सज्जनों। माता सुमित्रा जोन हे बड़ा दुखी हो जाथे, हे भगवान, ये कौआ ल मोरे बर का बैरी लगे रहिसे, हैं? ये खीर ला खाए रहितेंव, गर्भवती हो रहितेंव, मोरो नोनी बाबू आए रहते, लेकिन अहू कौआ धर के उड़ा गे। लेकिन ओकर दू झन अउ सौत हे। कोन कोन? कौशल्या अउ कैकेयी। बोले, सौत कम, बहिनी जादा। वो मन कथे कि ते निराश, हताश, उदास झन हो सुमित्रा, अभी तोर दू झन बहिनी मन हे, वो हमन खीर के आधा आधा भाग करके तोला देथन। त एक भाग माता कौशल्या हा, एक भाग माता कैकेयी हा, अपन खीर के भाग ला देथे, त एक अउ एक दो, दो भाग माता सुमित्रा ल मिल जथे। तीनों नारी जोन हे खीर ला ग्रहण कर लेथे सज्जनों। लेकिन प्रश्न उठथे कि वो कौआ हा खीर ला कहाँ ले गिस होही गा? परकोप में लेके गिरा दिस होही गा? हैं? कहाँ ले गिस होही खीर ला? त वो खीर ला जब लेगत रहिसे, त ओतके समय माता अंजना जोन हे, सूर्य भगवान ला जल अर्पण करत रहिसे, तिलांजलि देवत रहिसे। ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः। जइसे माता अंजना जोन हे भगवान सूर्य ला जल अर्पण करत रहिसे, वतके समय वो कौआ जावत, जावत, जावत फट ले ओकर पैर ले निकल के माता अंजना के हाथ में आ जाथे। माता अंजना देखिस, "अई, काय वो, मोर हाथ में काय गिर गे?" अकबका गे बिचारी ह, आँखी ल मूंदे रहिसे, आँखी ल खोल के देखथे, "अरे, ये तो कोई प्रसाद असन लगथे, हो सकथे भगवान के आशीर्वाद होही, एला ग्रहण कर लेथों।" ये सोच के माता अंजना घलो वो खीर ला ग्रहण कर लेथे अउ माता अंजना घलो गर्भवती हो जाथे। सज्जनों, ये तरफ तीनों नारी बहुत प्रसन्न हे, गर्भवती हे। अच्छा, तीन ठन खान होथे, एक ठन सलमान खान, एक ठन शाहरुख खान अउ एक ठन आमिर खान। जानथो नहीं? येला कइसे नहीं जानहू? ये वाले खान के बात नहीं होथे, ये रामायण के खान, माता कौशल्या शोभा के खान हे, माता कैकेयी शील के खान हे, अउ माता सुमित्रा जोन हे तेज के खान हे। शोभा, शील अउ तेज, माता कैकेयी, माता सुमित्रा, माता कौशल्या, तीनों नारी बहुत प्रसन्न हे। भगवत कथा सुने बर जात हे गुरु वशिष्ठ के आश्रम में। सज्जनों, कब? बोले जब गर्भवती हे। अब अच्छा, मैं तुमन ला पूछत हूँ दाई हो, जब तुहू मन हा गर्भवती रथो, तुहरो घर में नोनी बाबू अवइया रथे, तो तुमन हा भगवान के कथा सुने ल जाथो नहीं वो? कोन कोन जाथो? हाथ उठाओ। गर्भवती रथो, नोनी बाबू अवइया रथे, नया मेहमान आने वाला रथे तुम्हर घर में, तो भगवान के कथा सुने ल कोन कोन जाथो कथा में? हाँ, कोनो नहीं जाओ? करम छाड़ दीजिए। सब घर टीवी हवे नहीं। जब नवा नवा मेहमान अवइया रथे ना, त सास ह अपन बहू ले एको कनी काम नहीं कराय वो, जगह जगह तारीफ करथे, "सोला आना बहू पाए हों बहिनी, सोला आना, एक नंबर बहू पाए हों।" वो जगह जगह तारीफ करत फिरथे बिचारी, सब काम ला अपने कर ली, रंधई ला, गहरई ला, बहरई ला, बटोरी, सब काम ला, सब काम। बहू ल एकदम बिल्कुल सोफा सेट में बैठार के राज करवाथे, मोर बहू दुख झन पाए, काबर हमर घर में नोनी बाबू अवइया हे वो, सब काम ला करके सास ओने खेत चल देथे। अब बहू बिचारी हो गे अकेला, अब का करे बिचारी ल असकटासी लगथे, त घर में टीवी हे, टीवी लगा दिस रिमोट में दबा के, चलत हे स्टार उत्सव, कोकिला गोपी बहू वाले। भड़क देथे एक आदमी कोकिला, गोपी, गोपी डर्रा जाथे। क्या हुआ सासू माँ, कैसे करती हो तुम? हाँ, ऐसी काम करते हैं, तुमको कोई समझ नहीं है। बिचारी गोपी डरपोकनी असन रथे वो, मेरे को माफ कर दो, I am very very sorry, वो कथे बिचारी डर के मारे। एला देख डरिस, ओला देखे के बाद कथे, हे भगवान, देख लेथंव दुनिया भर में कइसन कइसन न्यूज हे, का का घटना घटित होथे, तो आज तक लगा डरिस, न्यूज में बतात हे, आज से लेके 5 दिनों तक ग्राम परकोम में कड़ाके की ठंड पड़ेगी। ओला देख डरिस, ओला देखे के बाद घलो बहुत मन नहीं माड़त हे, तो सोचथे, चल ना, दुनिया भर में एक से बढ़ के एक सिनेमा खुले बहिनी, ओला देख लेथंव, तो सिनेमा देख डरिस, क्रिस 3 चलत हे, बाहुबली 3 घलो नहीं, अब नागिन 4 घलो आ गे। एला देख डरिस, देखत, देखत, देखत बिचारी हा सुत जथे। त मैं पूछथों, का ओकरे घर में भगवान राम अउ कृष्ण बेटा बन के आही? हैं? ओकरे घर में नहीं। अगर वो महतारी एक कनी समय निकाल के आस्था चैनल, संस्कार चैनल के भगवत चिंतन ला देखतिस, हरि नाम के संकीर्तन ला देखतिस, तो बिल्कुल ओखर बेटी बेटा हा राम कृष्ण गौतम गांधी जइसे बन के आतिस। काबर? बोले, जब तक हम स्वयं संस्कारवान नहीं होंगे, हमारे बच्चे संस्कारवान होने वाले नहीं हैं। और किसी संत ने बहुत बढ़िया बात कहा कि हम सुधरेंगे, युग सुधरेगा, हम बदलेंगे, युग बदलेगा। बोले, अपनी सुधार ही संसार की सबसे बड़ी सेवा है। अच्छा, हमन कहाँ रथन? छत्तीसगढ़ी में कहाँ रथन हो? छत्तीसगढ़ में रथन ना। एक ठन कहावत हे, जइसन जइसन घर दुआर, तइसन तइसन फइरका, अउ जइसन जइसन दाई ददा, तइसन तइसन, बोलो न वो, जइसन जइसन घर दुआर, तइसन तइसन फइरका, अउ जइसन जइसन दाई ददा, तइसन तइसन, बोले, दाई ददा बढ़िया रही त लइका घलो बढ़िया रही। तेकर सेती तीनों माता, माता कौशल्या, माता कैकेयी, माता सुमित्रा जोन हे, गुरु वशिष्ठ के आश्रम में जात हे भगवान के कथा सुने बर कि हमरो पुत्र जोन हे आज्ञाकारी होही, संस्कारवान होही। ये सुंदर से भाव माता कौशल्या, माता कैकेयी अउ माता सुमित्रा के हे सज्जनों। तो अब लगभग समय होवत हे गुरुजी, तो कथा ल इही में विराम करो गुरुजी। चला। ले ठीक हे, एक कनी उपराहा, है नी, एक आध कनी पुरौनी होना चाहिए। तभे तो कहू, खैरागढ़ वाले मन आ रिहिस, एक कनी पुरौनी नी रिहिस वो, है नी, साग भाजी ले जाबे त धनिया, एक कन पुरौनी नइ देस गा, आलू ले जाबे, एक कन पुरौनी नइ देस, अंडा ल झन कहू, नइ देवय। हाँ, लखन सिया रामचंद्र की। अंडा ल दे दिही, काला पूछाही अपन बर, है नी? लखन सिया रामचंद्र की। तो आज तीनों नारी बड़ प्रसन्न हे। एक बात, हाँ, तुंहर गांव भागवत होथे दाई हो? परकोम में भागवत होथे वो? नहीं होय? ले चल, मैं बतात हंव, तेला सुन लो। महाभारत के घटना हे, अर्जुन जी महाराज के धर्म पत्नी रहिसे माता सुभद्रा, अउ अर्जुन अउ सुभद्रा के एक झन बेटा रहिसे। तुमन जानथो अर्जुन के बेटा काय नाव रहिसे? जेन ह बताही ना, तेला 101 रुपया के इनाम हे नगद हमर गायक महोदय के ओर से। बोल लखन सिया रामचंद्र की। एक बार प्रश्न लव कर दे भाई रजक जी। अर्जुन जी महाराज के सुपुत्र के का नाव रहिसे? भाई, ये टाइम ओवर, तुमन नहीं बता सको। बोल लखन सिया रामचंद्र की। कोन हे त कोशिश करत रहिस गा? हमर 101 रुपया चल दिन गुरुजी। लखन सिया रामचंद्र की। हमन देखत रहन, कतेक कन चढ़ोतरी चढ़त हे। हमरो मन में लालच आथे, चढ़त हे का, हाँ, चढ़त हे, चढ़त हे। अतेक धुरे लाहन तक, लखन सिया रामचंद्र की। त अर्जुन जी महाराज अउ माता सुभद्रा के बेटा का नाव रहिसे? बोलो ना। Try again. Abhimanyu. एक झन जेन बताही तेखर ले जोरदार ताली के अपेक्षा आप सबके बीच में। वैसे कोन बताही तेन दिखिस नहीं, एकदम ज्यादा पब्लिक हो गया हो। अब बीच ले नरियाथे का सुंदर में। त ओकर बेटा के काय नाव रहिसे? अभिमन्यु। जब, बहुत ध्यान सुनना दाई हो, आपके लिए, ददा मन के लिए घलो बहुत एकदम विशेष कथा हे। जब अभिमन्यु जी महाराज माता सुभद्रा के पेट में रहिसे ना, गर्भ में रहिसे, तब अर्जुन जी महाराज अभिमन्यु के माता सुभद्रा ला कथा बताथे कि हे सुभद्रा, जब कोई वीर सैनिक जोन हे युद्ध स्थल में चारों ओर से शत्रु से घिर जथे, तब ओला कैसे वहां से अंदर जाके कैसे बाहर निकलना हे, ये कथा ला मैं तोला बतात हंव, बड़ ध्यान से सुनबे। माता सुभद्रा बड़ विनय के साथ, प्रेम के साथ वो कथा ला सुनत रहिसे, ओकर तोड़ के कथा ला कि कोई वीर योद्धा कैसे युद्ध स्थल के अंदर में घुस जथे, वहां से बाहर निकल जथे, ये कथा ला अर्जुन जी महाराज माता सुभद्रा ला बतात रहिसे। सुभद्रा माता सुनत, बड़ सुघर सुनत हे। वो कहाँ तक के कथा सुनिस, वो कथा बताइस अर्जुन जी महाराज ह कि कोई वीर योद्धा जोन हे युद्ध स्थल में, रण क्षेत्र में कैसे, मतलब शत्रु के द्वारा घिर जथे अउ अंदर कैसे जाना चाहिए। अब अंदर जाए तक के कथा ला माता सुभद्रा बड़ ध्यान से सुनिस, लेकिन सुनत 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 सुत गे हो। ओखर नींद पर गे। अर्जुन जी महाराज कथा बतात हे कि ऐसे ऐसे करबे तब ऐसे अंदर में जाथे सुभद्रा, वहां से बाहर कैसे निकले जाथे कोई वीर योद्धा ला, वहां तक के कथा ला अभिमन्यु के माता सुभद्रा नहीं सुनिस। अभिमन्यु के कुछ समय भविष्य में जब जन्म होथे तो वही सेम घटना अभिमन्यु के साथ घटिस। 100 भाई कौरव युद्ध स्थल में चारों तरफ से ओला घेर लिस, अभिमन्यु बीच में अकेला हो गे। वो कथा कहाँ तक के सुने रहिस? बोले अंदर जाए तक के, लेकिन बाहर आए के कथा ला माता गर्भ से नहीं सुने रहिसे। उही कारण से आज अभिमन्यु जी महाराज जोन हे कौरव मन के हाथों मारे जथे, जान से हाथ धोना पड़ जथे, माने ओमन भगवान ले प्यार हो जथे। तो कहे के भाव केवल इतना हे सज्जनों कि जब तक महतारी बाप संस्कारवान नहीं होही, तब तक ओकर संस्कार ओकर लइका ऊपर नहीं आने वाला हे। तो निवेदन, जे प्रकार से माता सुभद्रा कथा नहीं सुनिस, परिणाम होइस कि अभिमन्यु जी महाराज ला मरना पड़ गे। तो मैं ये निवेदन चाहूँ परकोम के मोर दाई ददा मन ले कि आप मन कथा सुनो, आप मन संस्कारवान बनो, ताकि आपकी आने वाली पीढ़ी, आपकी आने वाले औलाद, आपके आने वाले जो पीढ़ी के बच्चे हैं, वो भी संस्कारवान हो, आज्ञाकारी हो और राम कृष्ण जैसे एक असीम पुत्र बनकर आपका नाम पूरे गांव में, पूरे महासमुंद जिले में और पूरे विश्व में धरातल पर ले जाए। यही मेरी निवेदन इस मानस से करना चाहूंगा। बोले कि आप सब संस्कारवान होंगे, तब कहीं जाकर आपके बच्चे संस्कारवान होंगे। तो बाबा, एक कनिया जनम ला करा देथों, स्टेशन तक छोड़ देथों नहीं, तो मतलब इमे रखत नहीं बने, स्टेशन जाए लगे। तो भगवान के जनम के कथा अतेक बेले सुने हो, नहीं सुने हो, कोई बात नहीं, ठीक है। अब सुनना, अच्छा ये बात बताओ, भगवान कहाँ जनम लेके आथे दाई हो? भगवान हा कहाँ जनम लेके आथे कथों? परकोम में? हैं? तुन अयोध्या में। तुंहर गांव अयोध्या से कम हे का? अयोध्या से कम हे वो? नहीं हे। जहाँ राम तहाँ अवध निवासु, गांव अयोध्या कस लागत हे। बोले तुंहर गांव अयोध्या से कम नहीं हे, तो भगवान ला बुलाबो। कोन कोन बुलाही भगवान ला? सबो झन बुलाबो नहीं वो। भगवान अभी फोन लगाइस मोर तेन, कोमाखान में आ गेंव प्रमोद कहाथे। मैं केहेंव, "आ न भगवान जल्दी, प्लीज कम here." त कथे, "मन नहीं बुलाए बाबू, परकोम के मन नहीं बुलाए रे, नहीं बुलाए के घर में जाओं नहीं।" त बुलाबो नहीं, बुलाबो नहीं वो भैया मन ह। फेर आजकल के मन नहीं बुलाए गा, कोन ला बुलाथे? वो आथे नहीं, छैला बाबू आही। उही ताय किस्सा, कइसे कैमरा वाले भैया, सही बात हे, नहीं बुलाया, लेकिन हमला बुलाना हे, हमर परकोम गांव में कि राम जरूर आही, है ना? बड़ सुघर भाव के साथ गोस्वामी तुलसीदास जी महाराज दोहा लिखे कि जोग लगन ग्रह वार तिथि सकल भय अनुकूल, अउ चर अरु अचर हर्ष जुत राम जनम सुख मूल। जोग माने होथे जुड़ना। अच्छा, एक बात बताओ, परकोम गांव में स्कूल हवे धुन नइ दाई हो? लइका मन पढ़े बर जाथे धुन नइ जाय? जाथे ना? हाँ, त इहाँ पहिली क्लास के लइका बइठे हे का झन? पहिली कक्षा के। त जब लइका मन ह पढ़े जाथे ना पहिली कक्षा में, त गुरुजी वो जोड़ना सिखाथे, जोग, है ना? दो एकम दो, दो दूनी चार, चार चार आठ। त लइका ला गुरुजी ह सबले पहिली का सिखाथे? जोड़ना, बोले जोग, है ना? भगवान सब ला जोड़े बर पैदा होइस। पहला भाव जोग, दूसरा होथे लगन। मान लो आप ला अपन बेटी बेटा के बिहाव कराए बर जाना हे, तो आप महाराज जी के पास में जाके निवेदन करके, "महाराज जी देखो कौन से लगन में मोर बेटी बेटा के बिहाव माड़त हे।" ये होथे दूसरा लगन। तीसरा होथे ग्रह। ऊपर तारामंडल में जतेक अकन ग्रह हे, ओम ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि भूमि सुतो बुधश्च गुरु च शुक्र शनि राहु केतवः सर्वे ग्रह शांति करा भवन्तु। सोम मंगल बुध गुरु शुक्र शनि राहु केतु जतेक अकन ग्रह हे, सब एकत्रित होगे। कब? बोले भगवान के जनम लेके समय जोग, लगन, ग्रह, वार। वार के ठन होथे यार? के ठन होथे वार? सात ठन। के ठन होथे? तुमन ला गिनती आथे? हाँ, तो चलो गिनती करथन। सोमवार, मंगलवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार अउ, जोर से, सोमवार, मंगलवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार अउ एक वार अउ हे दुनिया मा, जेला काय कथे? तलवार। परिवार, है ना? अब परिवार काला कथे? जेमा ददा हे, दाई हे, कका हे, काकी हे, देवर हे, देवरानी हे, जेठ हे, जेठानी हे, नाती हे, पंती हे, डोकरा बबा हे, डोकरी दाई हे, तेला का कथे? परिवार। लेकिन आजकल के कोई पढ़े लिखे आदमी पूछबे गुरुजी कि परिवार काला कथे, वो तोला बताही, हम दो, हमारे दो, अउ डोकरी डोकरा को। हाँ, सुन डरे हो रामायण तुही मन, है नी? इसने ताय गा, रात भर रामायण पढ़ी, बिहने के पूछथे, "राम सीता कोन हे?" तहाँ गेज गेज कर देथे। तो बोले, ऐसा नहीं, हम दो, हमारे दो, और हमें अपने माता पिता की सेवा करने दो। बोल लखन सिया रामचंद्र की। ये हे तो परिवार। अब आजकल के कोई पढ़े लिखे आदमी पूछबे, वेल एजुकेटेड पर्सन, कोन कोन आव जी? फैमिली सहित आएन भैया, आगू म बबली, पीछू म बंटी, हमन फैमिली वाले कथे, फैमिली। तुमन फैमिली के स्पेलिंग जानथो? लइका मन पढ़थे नहीं पढ़े तुम्हर गाँव के मन गा? फैमिली के स्पेलिंग FAMILY। Am I right? मैं तो खुद इंग्लिश के मास्टर हूँ, तो राइट नहीं रहूँगा। ये तो फैमिली सबके अलग अलग मीनिंग, पोस्टमार्टम कर दे। F for father, A for and, M for mother, I for I, L for love, Y for you, father and mother, I love you। वो है फैमिली। जोर से ताली बजाओ, सांस लेना है। एनर्जी डाउन हो गई, तेरा चिल्लात है। तो ये होथे फैमिली। तो हम दो हमारे दो वाले चक्कर में मत जाओ मोर भाई। बोले माता पिता की सेवा करना ही हमारा सबसे बड़ा धर्म है। उस परिवार को जोड़ने के लिए, आठवां वार परिवार को जोड़ने के लिए भगवान जो है जन्म लेते हैं। जोग, लगन, ग्रह, वार, तिथि। अब तिथि काला कथे? तो एकम, दूज, तीज, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दसवीं, एकादशी, द्वादशी, ये सब तिथि। के ठन चीज बताया? पांच ठन चीज, है ना? जोग, लगन, ग्रह, वार अउ तिथि, पांच ठन चीज ला मिलाबे त का बनथे? पंचांग। सब घर हवे नी कैलेंडर, वो ऐसे लटके रहिथे, पंडित बाबूलाल चतुर्वेदी, है ना? सब घर रहिथे। ते पांच ठन चीज ला मिलाबे त पंचांग बनथे। जोग लगन ग्रह वार तिथि, सकल भये अनुकूल, चर अरु अचर हर्षयुत, राम जन्म सुख मूल। बोले, भगवान का जब जन्म लेने का समय आता है तो चल में, अचल में, सजीव में, निर्जीव में, सभी जगह प्रसन्नता का माहौल है भाई, है ना? एक बात, ये देख, पीला बत्ती जल चुके, थोड़ा सा कहि देथंव। अच्छा, ये बात बताओ, हमन निर्जीव हरन, सजीव हरन दाई? हमन ह निर्जीव हरन, सजीव हरन? सजीव। हाँ, ये माइक वाले मन ह निर्जीव हे, सजीव हे? सजीव हे। अउ वो दे भवन में बइठे ते मन निर्जीव हे, सजीव हे? सजीव हे। अउ ये ह निर्जीव हे, सजीव हे? पंडाल ह निर्जीव हे। धुन आधा रात को रेंगथे ह? नहीं रेंगे ना, ये निर्जीव हे। लेकिन भगवान जब जन्म लिस, तो सजीव में, निर्जीव में, चल में, अचल में, बोले, सब जगह प्रसन्नता का माहौल आ जाता है भाई। तो आवो, हम सब प्रयास करन कि हमर परकोम गांव में भगवान आए। आवो, एक भजन के तत्पश्चात आप मन से सादर विदाई लेबो। बोल लखन सिया रामचंद्र की। और आप सबके लिए एक ही बात कहना चाहूंगा, आदरणीय गुरुदेव जी, ध्यान चाहूंगा आपका कि पानी पानी सब कहे, गंगा जल कुछ और है। पानी पानी सब कहे, गंगा जल कुछ और है। गांव गांव सब कोई कहे, लेकिन परकोम गांव कुछ और है, परकोम गांव कुछ और है। हे राम जी, हे राम जी, भूखे को भोजन और प्यासे को पानी देना। हे राम जी, भूखे को भोजन और प्यासे को पानी देना, और इन राम कथा सुनने वाले भक्तों को लंबी जिंदगानी देना, लंबी जिंदगानी देना। आइए सिया राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरि जुग पानी के भाव ले आप सब ल प्रणाम। आदरणीय हमारे चंद्राकर गुरुदेव जी को हृदय से प्रणाम, आप समस्त संतों को प्रणाम। उसके बाद आइए एक भजन, तत्पश्चात आप सबसे सादर विदाई। बोले लखन सिया रामचंद्र की। अच्छा, एक निवेदन अउ चाहत, अतेक बेर ले नी बजा, नी बजा, अब आखिरी में कहा, बेकार के नी बजाओ, है ना? जोर से ताली बजाना है, है नी? ठीक है, आइए आप सबकी कंजूसी भरी तालियों के साथ एक नया भजन। बोले राजा रामचंद्र की जय। हे, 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 हे। भजन बिन राम मिलता नहीं, सबेरा भी ढलता नहीं। भजन बिन राम मिलता नहीं, सबेरा भी ढलता नहीं। कैसे मैं बताऊं तुमको, कैसे समझाऊं तुमको, कैसे मैं बताऊं तुमको, कैसे समझाऊं तुमको, मिलेंगे प्रभु जी, कर लो ना भजन। भजन बिन राम मिलता नहीं, सबेरा भी ढलता नहीं। तुम क्या जानो जब उनको है खबर, तुमको मिलेंगे वो चाहे तो अगर। अपना नाम रहे, ऐसा कुछ कर जाने के समय नाही अब तो होगे न गम। भजन दिन रात मिलता रहे, सवेरा बिन शाम ढलता रहे। हे, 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 ला, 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 हा, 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 हा। हे, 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 ला, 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 हा, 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 हा। दो दिन का है जीवन का सफर, कब बीत जाए किसको क्या खबर। दो दिन का है जीवन का सफर, कब बीत जाए किसको क्या खबर। राम का भजन गुण गाएंगे, भवसागर तर जाएंगे। दुनिया में अपना नाम रहे, ऐसा कुछ कर जाएंगे। राम का भजन गुण गाएंगे, भवसागर तर जाएंगे। दुनिया में अपना नाम रहे, ऐसा कुछ कर जाएंगे। समय का ही अब तो होगे न गम। अभी राम के जन्म के कथा सुने हो? भैया जी फरमाइश करे रहिस, है नी? का? पंखीड़ा हो पंखीड़ा, पंखीड़ा हो पंखीड़ा, पंखीड़ा तू उड़ के जाना राम घर में, राम से मिलके कहना गरबा खेलेंगे। ताली बजाना, लास्ट भजन है ना, दोनों हाथ ऐसे ऊपर करो, ऐसे। पंखीड़ा तू उड़ के जाना नंद घर में, पंखीड़ा तू उड़ के जाना राम घर में, राम से कहना कल गरबा खेलेंगे, राम से मिलके कहना गरबा खेलेंगे। पंखीड़ा हो पंखीड़ा, पंखीड़ा हो पंखीड़ा। पंखीड़ा हो पंखीड़ा, पंखीड़ा हो पंखीड़ा, पंखीड़ा हो। लाहूं रे। मोर रामा के लिए सुंदर पायल लाहूं रे। मोर रामा के लिए सुंदर पायल लाहूं रे। मोर गाँव के सोनार भाई जल्दी आवो रे। मोर गाँव के सोनार भाई जल्दी आवो रे। मोर रामा के लिए सुंदर पायल लाहूं रे। मोर रामा के लिए सुंदर पायल लाहूं रे। हाँ, अच्छा लाओ, सुंदर लाओ, जल्दी आओ रे। अच्छा लाओ, सुंदर लाओ, जल्दी आओ रे। रामा से मिलके कहना गरबा खेलेंगे। रामा से मिलके कहना गरबा खेलेंगे। पंखीड़ा हो पंखीड़ा, पंखीड़ा हो पंखीड़ा। पंखीड़ा हो पंखीड़ा, पंखीड़ा हो पंखीड़ा। मोरे गाँव के दर्जी भाई जल्दी आओ रे। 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 मोरे रामा के सुंदर लिए जामा लाओ रे। मोरे रामा के लिए सुंदर जामा लाओ रे। मोरे रामा के सुंदर लिए जामा लाओ रे। मोरे रामा के सुंदर जामा लाओ रे। हाँ, अच्छा लाओ, सुंदर लाओ, जल्दी आओ रे। अच्छा लाओ, सुंदर लाओ, जल्दी आओ रे। रामा से मिलके कहना गरबा खेलेंगे। रामा से मिलके कहना गरबा खेलेंगे। पंखीड़ा हो पंखीड़ा, पंखीड़ा हो पंखीड़ा। पंखीड़ा हो पंखीड़ा, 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 पंखीड़ा हो पंखीड़ा। बोले राजा रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय।